बाबू से कहे हाली कहनी कि घर में कल गलवाबो। बाबू के सुनाइए नहीं कई घामा में जा कल पे। का रे भुअरा जा रे तार किस्मते खराब बा। काहे? ते कपड़ा अपने धोता रे। हां तब के धोई? हमें रारू नैहर बिया अभी कौना भइल बा हमार। मालूम है बढ़िया से। अरे तरीके हद हाल बा। हेने का तो सब बात करे के बा। चलो हेने रखो रे कपड़ा हेने आओ। हेने चल हेने आओ। का भैया का कहत रहो? ई बात बताओ। हाँ शादी भइला तो 3 साल से ज्यादा हो गइल बा जहाँ तक हमरा ख्याल बा। हाँ तो मेहरारू घर नहीं ले अभी आइली है ना। बाबू कहत रह 7 साल पे गौना होई। अरे सारे गौने के तरह बाबू के चक्कर में बर्बाद हो जीबा है। क्या कहत रह? बहुत दिन छोड़बे नु। हाँ लड़किया के नैहर में। हाँ तो जुग जमाना खराब बा। जुग जमाना खराब बा? हाँ का जुग जमाना से का मतलब बा? ससुरारी हमार ठीक बा, जुग जमाना बड़ा में जाओ। केरी करे केरी के? हाँ इसने केरी करे लागे ना। केला ना खा ले। अरे केरी माले ना ली बनू नहीं ओकरा के ससुरारी अपना लड़किया के। ऐसा न हो केहू के साथे वो। हाँ यो होला। यो होता? हाँ यो होता। तो क्या करी भैया कुछ उपाय बताओ। तो जा नैहर से लिया ओकरा के जाए गावना कराओ। छोड़ गावना भाड़ में जाए। हाँ लिया ले आओ। ते कपड़ा धोता रे खाना बनाता रे सब बताओ रे। सब काम करीला। बियाह शादी क के ते ई काम। ए भैया तो जाई मैं अपना मन से ले तो बाबू हमारे घर में रह दिहन। अरे छोड़ बाबू के आ सुन ना। हाँ वो लड़किया यानी तो मेहरुआ कभी फोन ना करेले ना? फोन ना करेले तो पक्का कुछ गड़बड़ बा बे। हाँ तो जो आज ही निकल जो ससुरारी अपना। हाँ। और जबरदस्ती लेके आओ। ठीक कहत रह भैया। कब लेते शादीशुदा हो गए अपने कपड़ा धोबे बर्तन मजबे का करबे रे? हाँ हाँ एगो समाचार पे सुनले रही कि मेहरारू भाग गई। तब जो जाई जो अभी जाते नहीं भैया। हाँ हाँ जो अभी जाते नहीं। रुक निकल। ठीक कहले बा भैया हमारा आंखें खोल देलो। आंख दिमाग सब खोल देलो। बाप रे बाप। अरे दादा का होवा गइलू? हां आ गइलू। ऐसे इंतजार करो वहीबू। अब तो का करी मम्मी से चोरा के नुआवे के पड़ेला। देख लियन तो कहियन बियाह होते केकरा से मिले जाते है। तब तो तार बियाह होइल अब तो तू कबो आ जइबू या चल जइबू। अब कोनो कुंवार का बाड़ू कि केहू तारे के कुछ बोली ना जी। बताई तो केहू देख ली त का कही। अब तो तार लाइसेंस हो गइल अब केहू ना बोली। बहाना बाजी मत कर ठीक नो। हतना दिन पर मिलो तो बुझाता कि हमर जान चल जाई। अब इहो ना मिल पाइम। ई काहे? नहीं के जानत हमर बियाह होइल बा। तो बियाह भइल बा त का भइल बा? और जन के भकमालू तो मरद हवा। भकमालू बा हमर मरद? हां दादा कौन नहीं के जानत हो विशेष टोला के भूरे से तार बियाह भइल बा। हां हैं हाथ ना सुंदर लगी माई बाबू तार पहले ना देखले रहे। अब का करी जी क देलस त हमरा बारे में ना बतैले रहू। छोड़ी जाय दी बियाह हो गेल त कोनो बात नहीं के हम उजे चलियो जइनो त रहुआ मिले आइम। सही कहत रे। अपने मर्द को धोखा दो डार्लिंग हमें भी मौका दो। अरे बाप रे बाप ऐसे कुछ आराम बा। ऐसन गाँव में बाबू बियाह कैलन एगो गाड़ी घोड़ा के व्यवस्था नहीं है। सवारी के कि आदमी आए पर से रास्ता में एको पेड़ों बगीचा नहीं है। पहला बार ससुरारी जाते नहीं मरो मिठाई नहीं खिले ले कुछ नहीं के बुझात का करे। हे भगवान आम तो फरल बा 2-4 गो आमे तुड़ली का। अमझोरा चटनी खाए में काम करी। पेड़वा वाला नहीं खेलो कहीं।
जान बचल। कौन है? दूसरा फिल्टर लगाई ना का लेता नहीं करिए करिए मुंह में बता हई देखत स्टेटस लगाई सब कोई से चुरा के हई देखत ठीक बा। हां ये हमार मेहररुआ त ना नहिया ना वो होते है जा का करी भीरी से चल के देखे के पड़ी। हम कभी ना साथ ना छोड़ो चिंता मत करी एकदम मत छोड़ी ना जैसे कि सहारा तू ही बारू हां हां दोसर केहू नहीं इतना सुंदर मेहरारू के हो भकमलू से आए जो ना के ना चले के लूर ना खाए के लूर है के तार अगुआ रहे हमारे इहे नहीं खे पूछा का जाने जी के रहे। अरे तू या का करत रे? आई दादा आ तू क्या कहत रहा हमारे के क्या कहत रहा? तू हमार मेहरारू रे का करत रह? अरे वाई रही बगीचा घूमे तो एथी बिछी निकल गई रहा मानी है कि ना बिछी निकल गई रे ताई बिछा से भेंट भइल नु चल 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 हमारे के कहां लिए जाता रे? अरे चल ना पहले चल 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 हम भक मालू हैं छोड़ दो ना हमारे के अरे रे भाई गाड़ी कोना कह हमारी है। अच्छा ये गाड़ी तोर हो आ स्कूल के प्रोफेसर तू हो आ बाबू कहत हइस कि गौना अभी ना करम बेटी पढ़तिया और से कहीं कि कौना कॉलेज में पढ़तिया। चल चल गाड़ी ए भैया छोड़ दो ना हमारे के चल हम प्यार ना करी तनी से खाली लव तो कोई नहीं है। तो हम लाशा अब देम चल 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 स्टार्ट कर छोड़ दो चल चल ऐसे जानना बाची चल पहले ओकर बाबू भी चल भैया गोड़ पर तो आज के बाद ना देखी 3 साल से कहत नहीं कौना करे के तो बुढ़वा का कहता कि हमार बेटी पढ़तिया है ये कॉलेज है आई कॉलेज के टीचर तू है बनो ना भी हम तो साल भर से बनी दूसरे को दोसर हो भैया दोस्त हो कौन है हम देखम तो साल भर से ओकर बनी पता बताओ नहीं की जरूरत तो चल ओकर बाबू बताइए चल भैया चल गोड़ पर चल हम भक मेलू है रे भक चल ना चल चल गलती हो गई भैया चल स्टार्ट कर ए भैया जाना ना हमारे के चल हम वो चश्मे पहनम चल चल स्टार्ट कर चल चल भैया जाए देना आज दूध के दूध पानी के पानी होई आज उनकर बाप के बताई स्टार्ट कर अरे स्टार्ट नहीं कहो तारा के स्टार्ट कर देम जल्दी करो ना तेल नहीं के भैया गोड़ी है तेल नहीं के तो पैदल चल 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 जान बचे वाला नहीं के चल चल गोड़िया को लेके भाग अरे गई तारा गाड़ी या हमार मेहररुआ जरे बगीचा में तू का करत रह तार गाड़ी के चिंता में चल ए भैया अब ना जीवे भैया ए सवितवा के माई दादी अरे हेने आवो आओ तनी का हो लो ई आम के अचार बा हां एका के मसाला वसाला लगा के एका धूप पे दे दी हो अरे वो बने ना खाली आम के अचार के बारे में सोची का सोची बोला का सोची अरे बेटी जवान होती है और रउआ के कोनो चिंते नहीं के अरे गांव मोहल्ला का कहत हुई हो चिंता ऊ करेला जेकर बेटी के बियाह न भई हमर बेटी के तो बियाह हो गइल बा अरे बेटी का बियाह है ना भइल बाजी तो? जब तक ले बेटी के गौना ना होकेला नो तब तक बेटी का बियाह के नहीं थी होकेला अरे गौना करती अपना ससुराल ओकर भेज दी वो ओकर घर है नु ई घर है लोग का कहत हटे बेटी के बैठा के रख ले बैठे रउआ के का सुनत हमरा ने सुने के पड़ेला जी औरतियन बतियावली सन त का बतियाला औरतिया सब अरे बेटी जवान बिया कुछ ऊंच नीच हो जाए तो का जवाब दे हम जा ए चुप रहा हमार बेटी लाखों में एक बिया अरे हमरो पता बता है बेटी लाखों में एक बिया तो लाखों में एक से मतलब लिखे ना जी प्रभु रउआ काहे नहीं के समझ कुछ हो जाए तो ओकर ससुराल वाला का जवाब दे हम जा हमनी के कुछो ना होई हमार बेटी पढ़ी लिखी आ कलेक्टर बनी तो कलेक्टर बनी नो जाके ससुराली में कलेक्टर बनी अरे बानी जी ससुर जी ए जी अरे समाज ए भैया छोड़ दो ना छोड़ दो पहले चल केना बानी आई है जे खड़ा रह ई के हो के है जी बताओ तनी के हो ए अम्मा जी
हली तू आम लेनी है, मिठाई ना मिलल तो चीनी में पाक करती गुड़मा हो जाई। है तू गांव से? अरे दू आम ढेर बा। आ सुनी कहाँ बड़ी रह लड़की तनी बोलाई इनका परिचय दी बोलाई। लड़की? हाँ का भौजी? अरे हमार मेहरारू कहाँ बड़ी? अरे तो सुतल भी ओकर बुखार उखार लागल का कहतनी बोली ना। अच्छा बुखार लागल बा सुतल बाड़ी का आ ये डॉक्टर साहब हवन कि राउर बेटी के इलाज करे वालू। सब इलाज करे वाला। बुखार लागल बा सुबह साहब सुई देता रहन आम के बगीचा में। अरे हवन रउआ का ना सब ना बोलतनी जी तनी क्लियर बोली ना साफ साफ। क्लियर पहले अपन बेटी के बुलाई तब क्लियर होई। अतई ठंड रख के बात करी। ठंड? हाँ ठंड तो हम बहुत देरी से रह गई। अब ठंड ना रह जल्दी बुलाई। रुकी बुलाओ तनी। रुकी बुलावा हो। बेरा काम हो गई जाई नु हम चाहिए अब तो ये काम शुरू हो गया तो यार के नकल लफा। अरे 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 ये का करतनी दमाद जी? का करतनी? हाँ, एकरा के पूजा करतनी। जाए नहीं खन कहला कि चौपा तो ससुरारी चौपा दिन अब जात नहीं भैया ए रुका खाली ससुरारिये चौपावे के बात ना कइनी है। हमार मौगियों से मिल ला आम ले बनी गुड़मा खा ला। अरे सुना तनी तर मम्मी के हम चिन्ह तनी। अच्छा सब जान पहचान हो जाए। क्या आ गई? क्या आ गई? देखा कितना बीमार बारी मुंह सुखल पाए कर। तो कत्ता बीमार भैया बात ऐसा आ गई उल्टी तक बात आ गई क्या रे? हमार तो किस्मत फूट गई जिंदगी बर्बाद हो गई। हसन मेहरारू से बियाह हो गई। अरे का बात भाई साफ बतावे नु। उल्टा सीधा कब से पकड़ले बानी बताई साफ साफ हाँ उल्टा सीधा का बतियले बानी बोली साफ। अच्छा तो अपन बेटिया से पूछी ना कि आधा घंटा पहले कहाँ रहे? 2 दिन से बीमार पड़ल बारी। हाँ तब बुखार पड़ बीमार? तू बता सच बता। और का बताई देख हमारी जिंदगी बर्बाद हो गई। सच बता राहुल रउआ बताई ना जी। हम बताई हमारे के तो कहला कि चल के हमारे ससुरारी चौपा तो हमारे के जाए तो भी हम जाते। अपन बेटी से पूछी कि आम के बगीचा में एकरा जोरे का करत रहे। आम के बगीचा में? हाँ पूछी। ई तो दूध से बुखार लागले से पूछी आधा घंटा पहले का करत रहे पूछी। ना चाची झूठ बोलत रहनी। झूठ बोलत रहा। 3 साल बियाह कैला हो गई। अगौना के नाम पे रखले बड़ा कहत रहे कि बेटी पढ़ाई आम के बगीचा में एकरा जरूर घूमतिया। अपना आँख से देखले बानी। कहत रहे कि का भइल बोल रे बोल सच बोल सच बोल। अरे चुप रही कब से रउआ के टंकी देखले बानी। हां ई का बोली हो रउआ बोली ना जब देखत तब खाली बेटी के चमकाची बेटी करी। राउर बेटी एकरा जोरे आम के बगीचा में का करत रहे अकेले में? क्या करत रहे? हाय देखत रही उल्टा का करत रहे? लाज लाज नहीं खेला मत पूछो। अरे चुप रहा। हां चुप रही। हां रउआ के लाज निकल आवत जी कि अपन मेहरारू पे इतना बड़का थी इल्जाम लगावत नी। हाय मेहरारी पे इल्जाम लगावत नी। आ बेटिया दूध के धोवल हवा पूछा ना काहे मुंह लुकावत हवा? अरे सच बताइबे कि ना रे? ओकर बेटी बाचत या हम बदनाम होतनी ना बतइबे? देख सच ना बतइबे निकाली का छुड़ा मरम लात में लू कि कुर्ता निकल के फड़ करे लगी। बता ना बतइबे? ना चाचा तनी मुनी हमनी के बगीचा में प्यार हो गई। बड़ा सती सवित्री बेटी तहार बनत हवा। बुखार लागल बा। अरे तहार बेटी के प्यार के बुखार लागल बा प्यार के। देखी दामाद जी जन भइल बेटी अभी तनी सियान नहीं के नदान बिया पर कुछ हो गइस गलती। देखी दामाद जी अब जन भइल हम आज बेटी के विदाई कर तनी आज चल सामान बांधी चल रउआ सब बियाह करके ढेर दिन मेहरारू के नैहर में मत छोड़ब। आ न तो ऐसा मास्टर आ डॉक्टर गांव आ शहर में ढेर घूमत रह। हाँ नहीं हमारे चैनल के सब्सक्राइब कैले तो कर दी आ लाइको कर देम आ घंटियों बजा देम कि सब वीडियो रउआ भी पहुँच जाए।
तबे हम अपन मेहरारू के ले जाए। प्रणाम।